कुरान शरीफ के तालीम हर इंसान के लेवे के चाहिए। कुरान शरीफ हर इंसान के पढ़े के चाहिए। इस्लाम में मसलक, फिरका आ दूसरा तरह के मतभेद के बावजूद तमाम मुसलमान के ई आकीदा बा कि कुरान शरीफ एगो आसमानी आ अल्लाह के द्वारा भेजल अंतिम किताब बा। कुरान शरीफ में ना एक शब्द जोड़ल जा सकता आ ना ही हटावल जा सकता। कुरान शरीफ अल्लाह के प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर उतारल गईल बा। कुरान शरीफ के अल्लाह अपना फरिश्ता जिब्राइल के जरिए पैगंबर इस्लाम हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तक पहुँचैले बानी। तमाम मुसलमान ये बात पर एकमत बा कि कुरान शरीफ अल्लाह के भेजल किताब बा, जौना पर कोनो तरह के शक नइखे कइल जा सकत। अल्लाह जिब्राइल के जरिए पहली बार कुरान शरीफ पैगंबर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर नाजिल कईनी, जब रसूलुल्लाह गारे हीरा में इबादत करत रहनी। एकरा बाद कुरान शरीफ के रसूलुल्लाह पर अल्लाह थोड़ा थोड़ा करके 23 साल में नाजिल कईनी। कुरान शरीफ एगो मुकम्मल किताब बा, जौना में कबो भी छेड़छाड़ चाहे बदलाव नइखे भइल आ ना कबो भविष्य में हो सकता। अल्लाह खुद कुरान शरीफ के जिम्मेदारी लेले बानी। इस्लामिक शरीयत कुरान शरीफ और हदीस पर आधारित बा। कुरान शरीफ पर ईमान रखल हर मुसलमान के फर्ज बा। कुरान शरीफ हिदायत के रास्ता दिखावेला। कुरान शरीफ में हर समस्या के समाधान बा, बस ओकरा के समझे के सलाहियत होखे के चाहिए। कुरान शरीफ में हर उ बात के जिक्र भइल बा जौन हमनी के सही या इंसानियत के रास्ता पर चले के सिखावेला। कुरान शरीफ पढ़ला से दिमाग मजबूत आ ईमान ताजा रहेला। जौना घर में रोजाना कुरान शरीफ के तिलावत होला ओ घर में अल्लाह के रहमत 24 घंटा बरसत रहेला। ओ घर में कबो मोहताजी ना आवेला, शैतान के कब्जा ना होला। कुरान शरीफ पढ़ला से एगो अच्छा मुसलमान आ इंसान बने में मदद मिलेला। दिल साफ रहेला। रमजान में पढ़े वाला विशेष नमाज के तरावी नमाज कहल जाला। रात ईशा के नमाज के बाद पढ़ल जाला। ये नमाज में कुरान शरीफ सुनावे के आयोजन कइल जाला ताकि खुद कुरान शरीफ के बात के सुन के ओ पर अमल करे और अपना जैसन दूसरा इंसान तक वो बात के पहुँचावे। कुरान शरीफ में जिंदगी गुजर बसर करे के अल्लाह तौर तरीका बतैले बानी। अल्लाह हर मुसलमान भाई बहन के रोजाना कुरान शरीफ के तिलावत आ कुरान शरीफ के शिक्षा पर अमल करे के मौका दे। कुरान शरीफ के एगो ऐसन शिक्षा बा जौन इंसान जानेला उ इंसान दुनिया के सच्चाई से बेखबर ना रहेला आ अल्लाह के करीब रहेला। अल्लाह अकबर, अल्लाह